बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या मुइज़्ज़ु या मुज़िल्लु या समीअ या जलीलु या जमीलु या वकीलु या कफ़ील। या जलीलु या जमीलु या वकीलु या कफ़ील। या फत्ताहु या नफ़्फ़ाहु या मुर्ताह। या फत्ताहु या नफ़्फ़ाहु या मुर्ताह। या अल्लाहु या समदु या अल्लाहु या समद। अल्लाहु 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 समद। अल्लाहु समद। अल्लाहु समद। या अल्लाहु या समद। या अल्लाहु या समद। अल्लाहु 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 समद। अल्लाहु समद। अल्लाहु समद। या मुइज़्ज़ु या मुज़िल्लु या समीअ। या मुइज़्ज़ु या मुज़िल्लु या समीअ। या जलीलु या जमीलु या वकीलु या कफ़ील। या जलीलु या जमीलु या वकीलु या कफ़ील। या शहीदु या अल्लाह। या मुअती या अल्लाह। या मानिउ या अल्लाह। या खाफ़िज़ु या अल्लाह। या राफ़िउ या अल्लाह। या वकीलु या अल्लाह। या अल्लाहु या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीथ। या रब्बु या अल्लाह। ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। या रब्ब क़ुल हुवल्लाहु अहद। या फत्ताहु या अल्लाह। या अलीमु या अल्लाह। या क़ाबिज़ु या अल्लाह। या बासितु या अल्लाह। या ख़ाफ़िज़ु या अल्लाह। या राफ़िउ या अल्लाह। या ज़ल जलालि वल इकराम। या ज़ल जलालि वल इकराम। या अरहमर राहिमीन। या अरहमर राहिमीन। या मालिकल मुल्क या मालिकल मुल्क। या रज़्ज़ाक़ या अल्लाह। या वह्हाब या अल्लाह। या हय्यु या क़य्यूम। या रहमान या रहीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। अल्लाहुम्मा रब्बना अंज़िल अलैना माइदतम मिनस समा तकूनु ईदुल लिअव्वलिना व आखिरिना व आयतुम मिनका वरज़ुक़ना व अंत खैरुर राज़िक़ीन। या मुइज़्ज़ु या मुज़िल्लु या समीअ। या जलीलु या जमीलु या वकीलु या कफ़ील। या जलीलु या जमीलु या वकीलु या कफ़ील। या फत्ताहु या नफ़्फ़ाहु या मुर्ताह।
يا فتاح يا نفاح يا مرتاح يا الله يا صمد يا الله يا صمد الله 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 صمد الله صمد الله صمد يا الله يا صمد يا الله يا صمد الله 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 صمد الله صمد الله صمد يا معز يا مذل يا سميع يا معز يا مذل يا سميع يا جليل يا جميل يا وكيل يا كفيل يا جليل يا جميل يا وكيل يا كفيل يا شهيد يا الله يا معطي يا الله يا مانع يا الله يا خافض يا الله يا رافع يا الله يا وكيل يا الله يا الله يا حي يا قيوم برحمتك أستغيث يا رب يا الله لا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم يا رب قل هو الله أحد يا فتاح يا الله يا عليم يا الله يا قابض يا الله يا باسط يا الله يا خافض يا الله يا رافع يا الله يا ذا الجلال والإكرام يا ذا الجلال والإكرام يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين يا مالك الملك يا مالك الملك يا رزاق يا الله يا وهاب يا الله يا حي يا قيوم يا رحمن يا رحيم الله لا إله إلا هو الحي القيوم الله لا إله إلا هو الحي القيوم اللهم ربنا أنزل علينا مائدة من السماء تكون عيد لأولنا وآخرنا وآية منك وارزقنا وأنت خير الرازقين.